रोड़े जो अरोड़ अरोड़ में जिते जेको आहे शेखमाला ॻोठु बदरदीन भटी में मौजूदु आहियूं हिते ॿुधायो पियो वञे की के केतिरे अर्से खां जेको आहे पाणी छदीद खोत आहे रवासीनि जेको न मिलण ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे चओ त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं उन्हनि वाटर सप्लाई स्कीम आहे लेबर वेलफेयर डिपार्टमेंट जी आहे छहानवे में इहा स्कीम मंज़ूर थी ऐं हिन खे हलायो वियो त लोह जा पैप अंडरग्राउंड रखिया विया सभु ॻरी विया पॉइंट खां वठी कालका ताईं असांखे नई चऊं त असांजे लाइन ख़तमु आहे पाणीअ जी पाणी वाटर सप्लायर हलाईंदा असांजे पुॼे नथो पाणी यको असां सां इहो ई आज़ार आहे त पाणी असांखे लाइन न ई थी मिले इहा असांजी गुंजाइ अर्ज़ु आहे सरकार खे वज़ीराला खे अपील आहे त असांखे मिले ॿियो कुझु न आहे असांजे तरफ़ पाणी मसलो इहो आहे असांखे सफ़ा ख़तमु लाइन ख़तमु वेंदे उन लाइन हिन खां शुरू थी आहे मशीन वेंदे कालका तोड़ी असांजे ॻोठ तोड़ी लाइन जेकी आहे सॼी ख़तमु थी वई आहे पाणी मुलाज़िम हलाइनि था छा हलाइनि चारा ग़रीब पाणी जॾहिं पुॼे ई नथो त हलाइनि छा छानवे खां लेन फाटल गरेला लेन पाणी अचे ई कान थो असांजा ॿचा दर पदर आहिनि दरियानि ते वञंदा असांजा ॿचा कपिड़ा धोअण सफ़ा तंग लॻा पिया हूंदा असांजे ॻोठ में पाणी न आहे महिरबानी असांखे पाणी मिलियो वञे पाणी जी कोशिशाई आहे छानवे खां वठी सम्झे न लाइन सफ़ा गरी

असि पाइपलाइन जो चेंज कर असान पानी दी फराम कर बेचैनी खत्म कई वहीं